मना मत करो। सुनी ना, सुनी पहले बतिया सुन ना। तारा 9 दिन ना भूखे के हमरा के भूखे द सुखा दे हुए बुझिए एगो त ए जा त न बड़े बड़े चाहे ला तारा के नाश्ता चाह त कहां से हम नीति करब। तो नदी तोर पैसा बची में चाहे नाश्ता के ना ना ऐसा बात नहीं ना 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 दे बाबा। हमने के तो गिरिया के घर बैठे हो एक बारी उनका कहा उनका घर में पड़ोसिन के घर में चल चल के वो जे गीत गाउन नहीं खूब बढ़िया से होई। हां बहुत हम सुनले बनी खूब गीत गावेली माई जी के वो जे जाके मन मगन करे के खूब ठीक ना। ठीक बात लेकिन सुनो ना कहनी रह सुनो ना बाई धरा गुला 9 दिन वो ना कहनी कौन हम 9 दिन के ना कहनी जब मना करते तो ठीक है बाटे लेकिन सुनो कहनी ना कि हम दूध ना देल बानी। हां दूध ना देल बानी आज उहे नु कबे लेता को तनी कहां गोइली कहां ना हम उहे गइलनी लावे गइलनी बल्कि मम्मी से मांग के लेके आई है देत ना रहली कहनी ना देबू ना पुलिस ले दे छै। ठीक बा हम चाह बनाओ तनी ठीक ना तनी जाके उ जे देखी ह चले के बेरा शाम खा। अच्छा ओकरे खातिर हम जा तनी जुटा उठा ले तनी पूजा हां सुननी बहुत गाना गावेली हो छोटा को जोन हरियर की लुगा। हां बंदी सभी ना अरे उ ना हो फुटुर फुटुर खूब गावेली। अच्छा किरण भाभी हां हां बड़ी गाना गावेली पता बाटी जब सुते जाली ना तब वो गाना गावेली। ठीक बा हम जातन चाह बना दूध हलाई बड़ू। हां दूध लेके आइल बड़ी हम जातनी ना हम अनरवा बाटे तूर लावतनी बाटी ठीक बा। अच्छा ठीक बा।